राम राम जी थान सारा ने। आज के ब्लॉग में फिर से थारो स्वागत है। तो जी मैं घर को काम तो लियो कर, अभी यां सोचो भाई घर के काम के सागे सागे बारे गेट के जियां सारे गली मां बठे भी थोड़ी बहुत सफाई कर द्यूं और सागे थारे सागे बातचीत हो जाएगी। तो ठीक है जी। ल्यो भाई, अब गली कानी सरकां, चालां बीने। तावड़ो तो बहुत ज्यादा हो रियो है। काम करां इता नी इती तो गर्मी तो हो ही जाए, तावड़ो तपण लाग जाए, अड़ाई सी खाण लाग जाए, पर करां के, अब वो तो करनो ही पड़े भाई। एक दिन आगे मैं लागी तो ही, पर कसी चाली कोनी हाथूं। गर्मी बहुत ही, मेह मा बरसेड़ा कोनी, जने निरी तपत सी। जद मेरो इयां कोनी भाई लागीज्यो, जन मैं छोड़ छाड़ गई रे, फिर मैं पूठी मां आ गई घर में। मैं कियो कदी मेह मा बरससी नी, जद ही करस्यां, इत्ता एकर कोन ताबावे नी भाई। पसीनो आण लाग गयो और थोड़ो बहुत कुचरा काचरी करी, इत्ता ने पसीना पसीन होगी। फिर छोड़ छिटकाई, मैं कियो कोन ताबावे भाई। अब मेह बरसेड़ा 2-3 दिन हो गयो सोचती ने, फिर मैं कियो ला चल घर आला काम को तो के नमेड़ है, कर ही द्यां वो काम। अर घर का आगे इयां को जोर लागे, कोई टप्पे र लंघे जना। कई बार इयां मन में हो गयो, कह तो ले कुण है, घर के बारने आगे रेवे तो आपके बारने आगे होवे, दूसरो कुण आगे केवे, आपां ने आप नहीं दिखे। जद इयां कर गेर में को ला चले लाग जावां। इयां तो एक दो बारी केयो टाबरां ने, पर बाऊं तो होवे कोनी। अब पढ़ाई पढ़ूई करे र आगे थक जे र। अब वो चौमासो सो है नी, जद इयां बोली इयां गर्मी है। चारूं मेर रबड़ास सो हो रियो है र एकर एकर मेह बरस जाए जन तो ठंड सी हो जाए र बाद में हवा एकदम ही सूरज निकले है तीखो तीखो। अरे तो भाई बड़ी औखी कुचरीजे है इयां। एकर एकर तो थोड़ी थोड़ी कर द्यां, बाद में कोई देखस्यां। अर इत्ता ना करके हटस्यां नी, इत्ता ना और हो जीसी कचरो सो के नमेड़, आगू आगे, आगू आगे हो ही बोकरे। अर आंग मां पाण जगह जी जंत और हो जाए, और तो देखी गई। आम इयां सारा सारा इयां जियां बे छोटा छोटा पाणी आला सा जी रंग मां बहुत ही हो जाए, अर ऊपरों इयां थोड़े बहुत गंदगी सी मच जावे बहुत ही। इयां तो आंता जांता इयां पशु रे चरबो करे टोगड़िया टागड़िया, पर आने घर मालो ही हरियो दिखे। ऐ घर में हरियो दिखे नी, जदी बड़े खावे। लारू आंगे बापड़ा आंगे लाठी मारबो करे, रे खाबो करे, जे किंग कोई बंटो बांटो पड़्यो है तो बो ठोक जे, अर हरियो है तो बो खा जे। जना इयां ठोकबो करे, जना बाहरलो घास तो घणो ही सूनो दिखे है दिखण में तो, पर इयां कन्ने जावे नी जनी ने कुचरा जन तो बांस सी आवे इंगी। अब वा थारे सागे बातां करता करता ले मको सागे ही काम कर ल्यां, अर सागे ही ओ कचरो साफ कर ल्यूं, सागे हो जी सफाई, अर सागे हो जी हताई। तो जी थे मेरे सागे बण्या रो। और देखो काम कोई ही औखो कोनी, आपकी सफाई करां तो आपां मस्ती हूँ करां, हौसला हूँ करां, ले भाई अब वो कई देर ने साफ होयोड़ो इसो सोहणो लागसी, हैं। सफाई सफुई करता रेवां। और जे कोई आ जे पड़ोसन हताई आली तो सागे हो जे सफाई और सागे सागे हो जे हताई, काम के सागे सागे। जन कोन ठा लागे किता को खावां, लाग्या रेवां, काम करबो करां, हताई करबो करां। अब थारे सागे मैं लाग री हूँ, मन कोन ठा लागे नी भाई मैं काम करूँ के करूँ। अर सागे हो जी गली साफ, अर टपता लंघता होसी तो बांग इयां कोनी होसी। अर म्हारे जियां मैं अब गां ने नुआऊँ, इतो ज्यादा तो गंदो पाणी कोनी आवे बारे, क्यों म्हारे यां नाली सी मां बणेड़ी है। पर जद गां ने नुआऊँ रे, बिंगो फर्श फर्श धो नी जे रोज की बो खात के सागे सागे बो पाणी सो बाहर आबो करे। जको भी हुई हाँ, बाहर जमबो करे गोबर सो। बियां तो मैं धो धा गेर, सागे सागे आ गेर, थारे बारी तो मार जाऊं, पर तो इयां ओ हो ही जे जमा रा घास तो कोई हाल ही कोनी। मैं कितनी बारी आगे कुचर जाऊं, कई दिना ना, 2 दिन बाद में आ पुठी इतनी ऊंची ऊंची सी लादे। अर वो खोरियां को कचरो सो रो निरो ही पड़्यो है, इना टान आलो है, पर एकर कोई खेत खात गाड़ी खाली जावे नी जद तो याद आवे कोनी, अर बाद में याद आ भी यो कचरो चक गेर बिने, राह कानी बिने गेरिया वां। अर बियां वा अब बियां दिन आजकल बियां दिनां को कोनी ठा लागे, बियां तो कहण ने तो मोटा है, पर जियां हम घर को काम करके भजन भाव करने उठ जावां कई देर, कई देर कदी डेरा कानी उठ जावां, कदी गौशाला कानी उठ जावां। इयां करके वा टेम कट्टी हो जाए, कोनी ठा लागे। और पूठा आथण कई देर घंटा 1.5 घंटा आराम करां, इतना आथण डांगरां रो टेम हो जाए। डांगर डूंगर नीर गे फेर बा पूठो काम आलो बो ही टेम हो जाए, कोई खाणो बनाणो, कोई दूध आला ने दूध देणो, दूध निकालणो, ये सारा बहुत सारा काम हो जावे। अब वो दलड़ो है, इने मैं पहला बनायो, पर बियां साजन टप्या नी, जन पूठो ही नी आवे कर गया। वो गड़दो गड़सो। आ नाली जकी दिखे थाने, आ ऑटोमेटिक ही बन गई, इने मैं बनाई कोनी। ए जियां ट्रैक्टर टप्या नी, जन टेरां हूँ आन नाली ने बना दी। जन मैं क्यो ले, मेरे तो सोको काम हो गयो, नाली बनानी कोनी पड़ी। जन मैं इने कई दिन ताई कोनी हलायो, पहला मेरो गड्ढो सो बना के छोड़ेड़ो। अब मको ला गिल्लो गिल्लो पड़्यो है, जन इंगे सारा सारा सही कर दियां मको। और माटी सी सरका सरका के इंगे सारा सारा कर दियूं। और सागो वो सोहणो लागसी अटकर सी। बियां तो उठे गली में सारा माटी गिराण को स्वांज है, पर एकर मको ला चल दिक्की आवे कई दिन। एकर एकर सही कर देस्यां नी जन की 4-5 दिन तो चलो कोनी बोलणो पड़े, बाद में देखस्यां। अर बियां से काम करण लाग जावां जन आंगे आदत सी बन जा, कोनी ठा लागे, हम आपां करण लाग जावां जन कोनी आंगो यां ठा लागे। घर का काम यां हल्का फुल्का सा हुवे, पर ऐसा काम थोड़ा हुवे तो औखा है। पर चलो, बाद में तो सोहणो लागे। घर के मां तो आपां सारा ही सफाई करां, आपणे रहने की जगह हुवे। केवे नी भई बडेरा माणस केंता नी, कह के कोई कुत्ता भी आपको जगह साफ करके ही बैठा है। थे कदी भी ध्यान करे करो भई बे बैठा नी तो जगह साफ करके ही बैठा है। आपां तो अलबत्त ही माणस हां। तो घर की सफाई तो आपां ने करनी ही करनी, और बाहर मेन गेट की भी आपां ने सफाई करनी चाहिए। बियां देखो भाई, दिवाली को त्योहार आवे जद आसा पासा सारा लाग जाए सफाई सफुई करने, गलियां में, जियां घरां में, पहला घरां की करे, फिर जियां मेन गेट की आंगी करे, कोई धोवा नीचो करे, तो बिना दिवाली के भी कदी सफाई कर ही लेनी चाहिए। चौमासा के मां तो उगेड़ो घास सो हुवे, वो करनी चाहिए। बियां म्हारे पक्की सड़क बनेड़ी तो ही, पर बियां माटी मुटी सी हुई है, नीचे दबगी, कोनी ठा लाग्यो नी, RCC आली बा इसी तो बनेड़ी कोनी सड़क, आ सीधी है, रोड़ा और पत्थर सी बे रेड़ रेड़ की बनाएड़ी। जन बा तो आ बुरीज गी र, वो सीधो रेतो ही रह गयो। अब इंग मां बारी काढण लागां, परले बारने हूँ लागूं मैं, इन्ने बारने ताई कम हूँ कम आधा घंटा में बारी कढे, पर मैं करियो मको ला चलो, बिन्ने मेरे घर को मेन गेट है, इन्ने मेरे सासू माँ औरां है, बांगे भी बारने आगे बारी काढ दूँ मको, बित्ती दूर में मेरे के लागे, बियां करके मैं बिन्नू इन्ने ताई घूम के आऊँ, जद चोखो टेम लाग जाए। अब आ सफाई सफुई करेड़ी होसी, जद बारी काढणी सोखी हो जाएगी थोड़ी सी। अब वो घास सारो इकट्ठो कर लियो और अब इन्ने माटी सूकी लियाऊँ बिन्नू जागे, सूकी माटी घाल के अर इन्ने गेर देस्यूं कि एक तो आ सोना उड़े है नी सारे मेरे, आ मेरे सागे सागे ही रहे। जद मैं थारे सागे बातां करूँ, लोग मैं बोलूँ तो ही मैं बोलूँ पहला, बाद में बोलूँ, आ पहला ची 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 लाग जा भई मेरी भी आवाज़ रिकॉर्ड कर, मेरी भी सुना, मैं भी की बोलणो चाहूँ। देखो जी, ये पशु पक्षी हुवे, ए बहुत ही मन का सच्चा हुवे, ए अपनी भाषा समझे। आगे भी मैं पहला थाने मेरे सोना हूँ मिलाई, जिकी चिड़िया है घोंसलो दिखायो थाने, मेरे सोना हूँ मिलाई। अब मैं आगे चाल के मेरी एक भूरी भी है, बी हूँ थाने मिलास्यूं, बतास्यूं थाने कुण है बा, और मिलास्यूं। और अब मैं माटी सूकी लिए ही मको अटकर बुरका दूँ थोड़ो थोड़ो घास, ज़्यादा डूंगो जड़ां हूँ तो कोनी पटीजियो नी, पर मको चलो थोड़ी थोड़ी यां माटी सी बुरका द्यां तो की सही हो जाएगो। एकर एकर तो ढकीजी सिर सागे, जियां कुत्ता ने भी गंदी जियां दिखे नी बठे भी बे करे, जियां साहब आपको बठे ही गंदी जियां में जाके बे करे। जना अठे सफाई कर देस्यूं और ईंटां वगैरह भी इन्ने तो सारा मकान बनाया जन बांग पड़ी है, म्हारे ही कचरो सो पड़्यो है। वो तो एकर टेम लागसी, कई दिन लागसी, तो एकर हटाईजण कोनी लाग रियो। अब थोड़ो थोड़ो आपां करां नी, तो चोखो हो जाए। एकदम किसो ही काम आपणा हूँ कोनी हुवे, थोड़ो थोड़ो होळा होळा कोई काम करां नी तो चोखो हो जाए। वो देखो, मैं पट्टण लागी जण तो मने इयां लाग्यो जण मैं कियां साफ करस्यूं। अब वो जियां घास भी तो पट दियो और अब इयां थे देख सको भई पहला नाऊं काफी सुधार हो गयो, अठे सोहणो लागण लाग गयो। अब आज झाड़ू लगा दूंगी इंग ऊपर, जियां रेतो सो रेड़ गेर झाड़ू लाग जाएगो और तड़के फेर झाड़ू लगा दूंगी सोहणो साफ करके। और अब वो दलड़ो इने थोड़ो सो डूंगो कर दूं, वो बुरीज गयो, थाने बतायो नी भई साजन सूजन टप्पे जणो बुरीज जाए। पक्को तो बनवाण ने करां कोनी, मैं को बीच में सी वो आछो कोनी लागे नी। वो कच्चो है जद आपको बना लिया, काम में लेगे, अर इने पुठो ही बूर दिया। एकर तो इने बना लियो, ऊपर करके छोड़्यो है। अर जियां वो गोबर को पाणी गाने नुआस्यूं, फर्श धोस्यूं नी, वो पाणी मां जासी, जण वो पाणी इन्ने बिन्ने मैं बठणू ढोळ देस्यूं। इकट्ठो पाणी तो गळी में गेड़ो या कोजो सो लागबो करे, गोबर को पाणी हुवे नी, जण कोजो लागे। बियां तो मने केवे भी है भई रोज गी ओ फर्श ना धोई कर गा के नीचलो, पर मने इयां लागबो करे जाणे मैं जद गा के नीचलो फर्श ना धोऊं नी तो मने इयां लागे जाणे कोई मैं मेरे घर में ही, मेरे कमरे में ही सफाई कोनी करी। जद इयां कर गेर मैं डेली की बिना नुहाई देऊं अर फर्श भी नीचलो धो ल्यूं, जण ओ अठले सारो आगे गंदो पाणी देख सको थे, वो इयां बिखर जाए इन्नू इन्ने, इन्नू इन्ने। अर फिर मेरे दूसर बारी तो मैं लगा दियूं, पर मेरे सफाई आलो आलस सो हो रियो। आज हिम्मत करगे और लागी, अर सागा होगी सफाई, अर सागा होण लाग रिया थार सागे हताई। बण्या रहो जी मेरे सागे वीडियो में। तो जी आ सूकी सूकी माटी मैं इन्ने सरका दी, आ नाली दी बूर, अर दलड़ो मेरो जको है वो बना दियो। भई मां गंदो पाणी जाबो करसी, सागे मने कोई टोका टाकी भी कोन करेगी, सागे मेरे गा भी सोहणी जगह में बैठी रहसी नहाई धोई, और सागे बारे गळी भी साफ सुथरी रहसी। सफाई का घणा ही जे आपां करण लाग जावां नी सारे पूरे दिन में तो सफाई को कोई अंत ही कोनी, लाग्या रो भले, कोई नमेड़ कोनी, कोई वो के करे जो पहला वाला बेचारा बुजुर्ग होता जका भाई जल्दी जल्दी आपको करगे धंधो, घर को सारो काम करगे 10 बजे ने, 9-10 बजे ने रोटी सागे ले जाता, खेत उड़ जाता। आजकल के चाले, आपणे घरे ही पोछा बारी करां, इतने पहला दिन गाल टेम जियां कोई खाणो, कोई नाश्तो करनो है, कोई चाय पीनी है, कोई और काम करना, बो ल्यां कर। बाद में वा कोई टाबरां स्कूल आलो चाले है। अब बारी मैं काढण लागी, भी मैं करियो चले, इन्ने बिन्ने आज तो निकाल ही दूँ, या वो बिखरेड़ो सो तो कोजो लागसी। आज तो बारी निकाल दूँ, दिन गए और निकालसूं, जना थोड़ी सी की सफाई और बढ़िया हो जीसी। अठे भी एक नाली बनाईड़ी, पर अठे भी खोरिया सा छोटी मोटी या खोर कपोर सी बाई मां रेड़ गेर दलड़ो बूर दियो। अठे भी बहुत मोटो करेड़ो गड्ढो। म्हारे संकड़ी जगह है नोरा मां। जद बियां करगे रो पाणी बारा आबो करे, पहला नोरो मोटो जण बियां करगे पाणी में इतनी बठे भी मां ही छिड़क देंदा नोरा मां, बारा ल्याणे की इतनी जरूरत। ए ताई जी है म्हारा, राम गुजरा जण मेरे सागे लाग गया, मने पूछण लाग गया, भाई आसी के डेरे में, आन बता दियो। वापिस मैं लाग गई मेरे काम, बारी काढण लाग गई, गर्मी बहुत ज़्यादा हो रही है, दबादब बारी काढ लूँगी और फिर नहाऊँगी, नहा के जाऊँगी गौशाला। मैं को दबादब की धूप लागे नी जण ऑटोमेटिक ही हाथ वाली जकी मशीन है, जल्दी जल्दी काम करना स्टार्ट हो जाए। ज्यों ज्यों ऊपर धूप गिरा नी, ज्यों ज्यों जल्दी जल्दी आपणी हाथ की सफाई चालू हो जाए। सोना फेर मेरे कने उड उड के आवे, टिके कोनी आ एक जगह। आ जे मेरे कने फेर बिना उड़ जाए। मने इयां केवे भाई, अठे के करे तू आपकी जाणा, इयां केवे जी, जी जंतु है नी, आप पिछाणे है आपका ने। आ माणस भले ही गद्दारी कर जाए, क्या नी कहण आला भाई, माणस भले ही गद्दारी कर जावे, पर ये जका जी है, ए बेचारा वफादार होवे आपणे प्रति, वफादारी पूरी निभा। बिन मैं सोना सोना करण लागी, आ पूरी बात समझे मेरी। आपका बच्चा कने आवे दिन गाल टेम, आने खाणो पाणी दे जाए, फिर अठे ही घूमती फिरबो करे, इने डर रेवे भाई कोई बिल्ली है, कोई और जी है, मेरे बच्चा ना ले जाए। बियां करके अब इन दलड़ा के सारे सारे कर दिया माटी और ही सही हो जिसी हो। और आ अठे जे वो खातगो सो पानी है, ईं पर ही थोड़ी थोड़ी माटी कर दिया कि सफाई हो जिसी। आपकी तरफ हूँ तो कर लेवा। और ज्यादा भी मेह को पानी है नी, भी हुई तो केड़ा क्यों या एक जगह इकट्ठो हो जाए, भी तो बात ही अलग है, बदबू सी आन लाग जाए। पर जको पानी वो सीधो जावो करे नी, भी हूँ इतनी ज्यादा यहाँ गंदगी सी तो कोनी है। वो तो भी यहाँ जे अपना घरां को पानी हुवे नी, गोबर गाबर को, भी हो जाए तो यहाँ को जो सो अब माटी सूखी सूखी सी है, ठीक लागी मने, इन मां कर दियो। जको की साफ हो जी, साफ सुथरो सो जी सी। और अब देखो जी, थे देख सको कि ठीक हो गयो पहला नू। पहला तो इनकी हाथा की हालत बहुत ही कोजी, मैं बाहर निकलती तो मैं इन्हें यहाँ देख गए थोड़ो सो कोन देखो सो कर देती। मैं बोला आज कोनी है, तड़के करसूँ, तड़के दूसरा दिन फिर वो ही दिन आ जाए, आज कोनी तड़के करसूँ। और अब इंग मां वो गड्ढो बना दियो। और इंग मां पानी इकट्ठो होबो करसी, मैं निकाल लेसूँ, निकाल के और छिड़क देस्यां, सागा माटी जम जेगी और सागा अठे गंदगी है बा भी इकट्ठी कोनी होसी। और देख सको थे, आ होगी सफाई। और अठा सोना भी फेर आगी। मैं यहाँ को भाई मां चाल तू आपने। और होगी अब इंगे गड्ढा के मां कर दी सफाई। एक ठा के कहणो चावे, मने या कहणो चावे भी तन सारो लगावां के मैं फेर आगी। या कहणो चावे भी तन्ने सारो लगावां, एकली लाग रही है या करके। पर या कोन सोचा है, अन या ध्यान कोन भी मेरे सागे बहुत सारा जना है, सागे थारे सागे ताई करूँ और सागे करूँ काम जी। आ होगी अठे सफाई सारे। और अब इन्ना और कर दियो मको थोड़ी सी के इतनी दूरी में के छोड़ा हवा करी दिया लाग गया जना। ओ इन्ना पहला की बेल ही आ पट के रेड़ दी। और इन्ना अब मैं इन्ना कर दियो, कुलडी पर रेड़ देस्यां सारो घास सो सूख जी जना ओ जला लेस्यां। या तो कट्ठो करके बाल लेस्यां या फिर जियां या कोई जियां बंटो बंटो सी जा सी नी, बीं मां छाणा छूणा को ऊपर रख लेस्यां जको चोखो की आंच लाग सी, बंटो सोणो सीज जीसी और लकड़ी की इतनी जरूरत कोन पड़े। स्यो सूखे बाद में वो घणो ही काम में आवे। रलका रलका आगे सोणो घाल ले तो सूखे बाद में माटी आ एक पासे न्यारी कर दिया और वो जको ऊपर आलो घास है वो कुलडी पर रेड़ दियांगा। पशु तो खावे कोनी आ निस्यां ने। यहाँ हरी हरी दूब तो सोणी है, पर पशु खावे कोनी इन्हें। की तो रेतो हुवे, आपां जद खा लिया तो भी रेतो तो वही है। अब जियां आपणी रोटी पर माड़ी सी की आपणे यहाँ रेतो सो लागे, करकर सी लागे, तो आपां ने आछी कोन लागे, यहाँ अजीब सी लागे। बी हिसाब हुई नी, आन पशुआं ने भी आंगो भी एक किस्म को भोजन ही हुवे। अब मैं आगी अंदर की तरफ और वो गेर दियो कुलडी पर घास। और अब दोबारा फेर बारी निकाल दी अठे। देख सको थे कितो साफ हो गयो। एक तो मैं पहला स्टार्टिंग में लागी जद हो और एक अब देख सको थे। तो जी वो देखो होगी सफाई सारी। तो जी बारे की करी है साफ सफाई मैं और अब नहासूं और आज को ब्लॉग अठे समाप्त करूँ। धन्यवाद थारे सारां को।